আমি ওপেন ক্যাম্পেইন করেছিল আমি লুকাই কাম করা মানুষ নহয় स्टूडेंट बॉडी होबो पारे किंतु बीजेपी सरकार कइसिल जे असम में आने का बाद असम में रहने वाले उरा मुरा संताल खड़िया को एसटी करेंगे बोली मोदी नीचे कह रहे खुद टुकराझार में फेस टू फेस बात कर रही आज क्या होला हम लोग जो जबान दिया था हम लोग पूरा किया हम लोग बोला था बीजेपी को लाएंगे सपोर्ट करेंगे हम लोग कर दिया लेकिन आप क्या किया है कुछ किया कुछ करने सका है वो परमानेंट सॉल्यूशन चाहिए हमको वो टेम्पोररी वो चावल रेशन काट लिए हम लोग आपसे बात नहीं किया था अरे भाई रेशन चावल तो भाई बेलक सरकार ऐसे क्यों देवात रहे हैं पीएमजी वाई घर उठा आगे उसे देता है रास्ता घाट आगे से बनेला बीजेपी सरकार नाउतुन हमारा लगिन का कह रहे वी वांट दैट थिंग्स ओके चले चाहिए बॉर्डर কথা বর্ডার আমার মানুষ মুড়ি থাকে আমার মানুষ লগত গুরখাও মরে আমার গুরখার লগত আজি মোরান মটক মরে বর্ডার এই মানুষ বিলাকক রক্ষণাবেক্ষণ দিয়ার সরকারের কাম হয় না নহয় বলা তো হয় না নহয় হয় আর তার লগতে যেতিয়া নেকি অসমৰ যেটো সীমা বা বর্ডার এটো ঠিকঠাক হোৱা নাছিল অৰুণাচলৰ লগত তার আগৰ পৰা ইয়াত আমাৰ আদিবাসী মোরান মটক কোচ ৰাজবংশী বা আমাৰ গুৰখা বিলাক আছে এই বিলাকৰ কানে কিয় চিন্তা কৰা নাই ইটোৰ কাৰণে কব খুজিম আজি অৰুণাচলত থকা আমাৰ আদিবাসী গুৰখা মোরান মটকৰ যদি কাষ্ট সার্টিফিকেট ঠিক নকৰে তেতিয়াহলে ভাৰত সরকার তথা অসম সরকাৰৰ আমি ধুমা ওলাব লাগিব হ'ব না ক হ'ব না নাই আমাৰ অৰুণাচলত থকা গুৰখা মানুহ মোরান মটক আদিবাসী যদি কাষ্ট সার্টিফিকেট ঠিক নকৰে তেতিয়াহলে অসমৰ পৰা অলরেডি মই ওয়েস্ট বেঙ্গলত কথা পাতিছো ওয়েস্ট বেঙ্গলৰ আমাৰ আদিবাসী গুৰখা মানুহ আমাক সহায় কাৰণে ৰেডি আছে ঠিক ঝাৰখণ্ডৰ আলোচনা কৰিলো সেইদিনা গৈ আহিছো মই এটোৰ কাৰণে কব খুজিম অৰুণাচল কি চাইনা হয় নেকি যে তার মানুষ আমার আদিবাসী কাস্ট সার্টিফিকেট না পাবো অরুণাচল কি থাইল্যান্ড হয় নাকি তার আমার আদিবাসী গুরখা মোরান মটকে কাস্ট সার্টিফিকেট না পাবো বা বার্থ সার্টিফিকেট না পাবো বার্থ সার্টিফিকেট নিয়ে দিয়ে জন্ম সার্টিফিকেট নিয়ে দিয়ে আর জন্ম সার্টিফিকেট করার দিয়ে হসপিটালের পড়া হসপিটালত সব মানুষ হসপিটালত জন্ম হয় নাকি এতর পার্মানেন্ট অ্যাড্রেস সব থাকে নিশ্চয় কোনবা একটা গাঁও হবো এই গাঁওর অ্যাড্রেস কেউ নিবে দ্যাট মিন এতে দেখাবা খুঁজে অরুণাচল সরকার যে ইয়াত কোনো নন অরুণাচলী নাই এটু দেখাবা খুঁজে আমি হুঁচিয়াই দিব খোঁজো অরুণাচল গভর্নমেন্ট আপনি যদি এনেকা করে তাহলে আপনার আমি অসমত সোমাবৰ কাৰণে আমিও ডিস্টার্ব দিম হয় না নহয় বলা হয় না নহয় আপনারা যদি আমার মানুষ সম্মান নিদিয়ে আপনাকে আমি কিয় সম্মান দিম রে কিয় দিম You are also Indian, we are also Indian. Then there should be equal rights and equal fundamental rights of all. That is called secularism. Article 14 to 19 কত গেল তেতিয়া হলে ভারত সরকার হুদিব খোঁজো অসম সরকার কি রেসপন্সিবিলিটি নাই নেকি ভারত সরকার হোম ডিপার্টমেন্ট কি কৰি আছে খালি আহি পেলাই हम लोग साथ साथ है एक है गरीबी उनका राज है এইটো হ'ব এইবিলাক বহুত শুনিলো ভাই বাই হাত হৈ গৈছে ব্ৰেইনত এবার হোম ডিপার্টমেন্টকো আমি নেৰিম অমিত শাহ আপনার তিনটা টার্ম সব পারে কিন্তু আপনি কোনটো কাম করলে আমিও সবাক খুঁজো হয় না নহয় डेवलप करो हमारा माना ना रे भाई डेवलपर नामक मानु मोराबी हिटो हमें नाम सेला प्यारे भाई और बहन मारे इबार टारगेट ले आज बिरसा मुंडा कर बात बोले ना बिरसा मुंडा के गौरव दिवस पालन बा गौरव दिवस घोषणा करना भाल पाई उकर लेकिन हमें धन्यवाद देबो बीजेपी के दिन भाई जोरदार तालियां लेकिन जोन उली हातू झारखंड में है खूटी में वो उली हातू कर गांव के जाय कोन देख पातो कैसा अवस्था है যত নাকি বিরসা মুন্ডার জন্ম হয়েছে যোনটো গাঁৱত আছিল এই গাঁৱৰ অৱস্থা এতিয়াও বেয়া যেনে তেনে সিসি ব্লক রাস্তা বনাইছে এটা গাড়ি মাত্র যাব পারে আর টোটাল গাঁৱৰ মানুহ এতিয়া দুখীয়া আছে বিরসা মুন্ডার খানদান বিরসা মুন্ডার নাতিয়ে আমি যেতিয়া গৈছো যেখান যাই রহি বেলাতি বিক্রি করা ঝালুক মানকে দোকান করে যেনে তেনে ওটা বিরসা মুন্ডার নাতি ঘাড়ও নাকে দুঃখ লাগলা जो नेशनल फ्रीडम फाइटर के अवस्था उछाल होले हम निकल का अवस्था हो और उठा लगे भारत सरकार के पैसा नहीं निकी अरे इमान पैसा तो আপনার के কত বরবাদ করি আছে এটা গাঁও কি মডেল ভিলেজ বলি ঘোষণা করব নোৱাৰে নেকি এই বিরসা মুন্ডা গাঁও উলি হাতো কি আপনার के মডেল ভিলেজ ঘোষণা করব নোৱাৰে নেকি সেকারণে हम एक बार वार्निंग देखो जाती वेस्ट बंगाल झारखंड और असम इस बार अगर बिरसा मुंडा का गांव को मॉडल विलेज नहीं बनाया गया ना तो हम लोग वेस्ट बंगाल असम झारखंड टोटल बंद करबो होना नहीं बोला होना नहीं कारण बिरसा मुंडा आदिवासी होय पारे लेकिन सब कर लगे लड़ाई कर असम के भारत के टोटल आदमी के लगे लड़ाई कर द फर्स्ट फ्रीडम फाइटर ऑफ ट्राइबल तो ट्राइबल रिप्रेजेंट कर होला तो सब की रिस्पांसिबिलिटी क्यों नहीं लेकिन आई कोनो नहीं लागेला
যেটা পিছনে আদিবাসী রাহে সেখানে নেগলিজেন্সি উসান লাগে এই নেগলিজেন্সি আপনাদেরকে বন্ধ করো নহলে ভাল নহব সিধা কথা আর সেরকম অসমত আদিবাসী যদি এসটি নিদিয়ে 2025 ভিতর 26 মে কিয় বিজেপিকে ভোট পাই দেবা বন্ধ আছে আর কেউ মান দেবাই ঠাই ঠাই পিটবা বন্ধ নাই বলা বন্ধ নাই ধৈর্যর একটা হিমা আছে ধৈর্যর একটা হিমা আছে রে ভাই আমি খাবো না পাম আমার মাটির পাট্টা না পাম আমার ফান্ডামেন্টাল রাইট না পাম তার পিছত ভোট খুঁজবে আইব আইলে হব जितना बीजेपी का एमएलए एमपी लगाने हमारे आदिवासी एरिया में खुदा बासला प्रैक्टिकल काम करा मानु হয় बीजेपी का আশা করছিল ভরসা করছিল যে দিব ওয়্যার ইজ কি হল আজি যেটা বিল আজি রাজ্যসভা পেন্ডিং হই আছে আরে ভাই স্টেট গভর্নমেন্ট আপনালোকৰ হয় সেন্ট্রাল গভর্নমেন্ট আপনালোকৰ হয় এই বিলটো কিয় আনিব নোৱাৰে হোয়াট ইজ দ্য হেডিং এজেন্ডা ভিতর কি লুকাই আছে নিশ্চয় দাল মে কুছ কালা है রে ভাই তোর দাল আমি গালাবা জানো এবার সেকাছে এবার দরকার হলে আমার আদিবাসী মান আসাম के মান পলিটিক্যাল পার্টি বানাক লাগা হলে বানাকে লাগি নৌকা কहा हमार पार्टी हमार वोट सीधा बात बोले सरकार दर और मन का है ना हम लोग एक है आदिवासी के लिए काम कर रहे हैं कर रहे क्या करे कारण ना भाई करने में कौन मना किया है रे भाई करो लेकिन करते करते हम लोग को खत्म करेंगे ये कौन सा जस्टिस है वो नहीं मानोगे लोग बहुत हो गया हमने के आदमी के 1996 से मारते 2014 तक मारे को में कमी नहीं कह रहे लेकिन खत्म करबो नवारे रे के मन मारबो मारना सेकार से एखान कर प्यारे भाई बहन मान हमार आदिवासी मान के এইরকম অবস্থা আজ বর্ডার এরিয়া में আজ জিগলা ফরেস্ট মাটি বলে না আর ট্র্যাডিশনাল ফরেস্ট ডুইলার এর মতে আমার আদিবাসী মান ফরেস্ট মাটি পায় এক লাগি ওয়ার ঘুগনা করলা বসুন্ধরা 3.0 में आदिवासी 3টা जनरेशन नहीं लगे बिल्कुल बोल लाई करले ताली मार भाई मारा तो बट इम्प्लीमेंटेशन को 1886 चैप्टर 10 धारा আমার মানুষ মাটি পাবো লাগে কো নাই দুঃখ না লাগিব আমি নিজের মাটির পাটা বিচারছো বেলগর মাটির পাটা খুঁজা নাই না এটা কিও দিব না আরে বলে 6 সিডল এরিয়া কথা তো বেলে 6 সিডল এরিয়া আমি তো গুরখার আদিবাসী গুলা প্রটেক্টেড ক্লাস হয় তা তো দিয়ে নাই কইনা নাই গুরখা ভাইগুলা হ্যাঁ কার্বি আলং বিটিআর আর ডিমা ভাষা আমার গুরখার আদিবাসী গুলা প্রটেক্টেড হয় খালি কাগজ সব এটার কারণে আমি এক মত হব লাগিব গুরখা ভাই নকল আমি একালগ হব লাগিব নহলে কিন্তু আমার জাতির অবস্থা বেয়া আছে আমি বেলেগর প্লেগর মাটি আমি লুটপাট করব খোঁজা নাই যেখানে আমার আছে এটাই আমি প্রোটেকশন বিশ্বাস এটো হে ভারতের প্রোটেকশন ভারতের সংবিধানের মতে আমার প্রোটেকশন লাগে এটো দিবর কারণে কিউ নয় এটোর কারণে এবার ডু অর ডাই करनाই पड़ेगा रे भाई एक लास्ट फाइट करबो हमने तो आदिवासी मन तैयार होना होय ना ऑफिशियली एसटी के काम करे कागज पत्र के रेखा कोनो बाकी ना 2014 में एथनोग्राफी रिपोर्ट सबमिट होला असम के एक्सपर्ट कमिटी ऑलरेडी हुआ रिपोर्ट दाखिल करना है the 36 community of Adivasi are capable to be a tribal then why it is stopped काहे राज्य सभा में फेंक चढ़ा देना कोनो ना उके तो निकलेगा ना बिल और सबसे दुख लगा बात का आके हमारा एक कोटा आदिवासी एमपी ना खाए और जेगिला है कहीं नहीं ये फकोर दास एमपी मान चाहे जे मान कर कोनो नॉलेज ना এরকম এমএলএ কে জিতাই কোন লাভ না সেকার সময় এই যে বলা তো কামাই খান ইয়ার আদিমা কে এমপি জিতাই কোন লাভ নাই 100 বছর ধরে কোনো ঘন্টা করে নাই করমাই না ইমান সির্ফ পয়সা কামামা কেউ যদি পুরিয়া লেখা হলে উপায় নাই বলকে লাগে যাই ডাঙর লাগে কেউ ইন্ডিভিজুয়াল কেউ ডাঙর হয় নাই পারে হয় না হয় এটা আসামে বহুত ডাঙর বুরঞ্জি আছে মই প্রদীপ না যাই ডাঙর হয় নরে जय जय के लगे एक जन खातिर में 1 करोड़ आदमी के बर्बाद करके नवारे रे भाई बहुत दिलो আমি एमएलए बनालो एमपी बनालो আপনারা কি করলে आदिवासी राज्यर हुपुन आदिवासी भरसाक आपनालोके लात मारिसे गतिके आपनालोके लात खाबर एते आहि गइसे टाइम হয় না उमन যদি আমার ভরসার আশ্রাকে লাত মারবা তোমার কি प्यार करबा चुमा करबा का करबा बोला तो का करबा झाड़ू से झगड़वाई मत सेका सेकंड टाइम आइगला बहुत देखली उतना दिन बोला था ए हाय ओ हाय ए हाय जेखन टोटल ऑफिशियली हमें मूवमेंट करा थी नहीं सब दिख पाती सबसे गद्दार तो है ना कौन नहीं प्रॉब्लम ना डॉक्यूमेंटेशन में सब ओके है और बोलें जे एरिया रिस्ट्रिक्शन की तोर बाबा लगाइस नाকি एरिया रिस्ट्रिक्शन की বস্তু ভাই বুঝাও व्हाट डू यू मीन बाय एरिया रिस्ट्रिक्शन গতিকে কোনো নাকে খালি কমপ্লিকেটেড ওনলি পলিটিক্স
পলিটিক্স করব আছে করক আমার কব লাগা নাই কিন্তু আমার জাতির জীবনের লগত পলিটিক্স করাটা আমি কিত্ত হইজ জন্য করি কাকা হয় না নহয় ছেলে প্যারে ভাই বাহিন মান জায়গা এখন ঢের জায়গা হা মই ভাল পাও না এখন आदिवासी मान ई माथा सु माथा बढ़िया एक्टिव है ये एक्टिव होले ना टाइम टाइम में काम करते जाए कोई एकदम टोटली डॉक्यूमेंटेशन में काम हुआ थे हम लेकर दिल्ली प्रोग्राम है दिसंबर के अनुमान 12-13 में हुई तो वहाँ भी हम जाए लगे दिल्ली धरना और साथ महासभा हुई हम लेकर फरवरी में वहाँ भी आग लगी साथ 25 कर भीतरे गोटा आसाम में हमारे जन के एकजुट कर कौन पॉलिटिकली फाइट करबो जे हुई कोनो भी हुई सेले सब कोई रेडी फाइट लगे कारण सरकार के एकेटा मात्र हथियार हिलेक पार उठाए लगे पॉलिटिक्स ओहेटा से हिलेक पारबे ओहेटा से खेचा के चिपक पारबे सेका समय बगराइट्स बोले बहुत इच्छा रहे लेकिन किसमान प्रॉब्लम हुआ थे मोरो कारण आज मैं घर से निकला एक हफ्ता मन हो है घरे नहीं जाओ इन्हें होने मीटिंग मटांग करते करते बाहरिया हो तो घरे भी आदमी नहीं क्या हम निकल के हो तो सिखा नहीं कहले फोन कर रहे लेकिन जने तने रहते आज सिविल हॉस्पिटल में एडमिट होकर खाते सुपाई नहीं माने जाक पाड़ी शिखर से जातो मैं बोले मोर प्रोग्राम आज रहे कर बात रहा लेकिन लेकिन रहे नहीं पारे मैं ओलाई कुन जाबो जे भी हो विनती करा ताकि जे भी बीमार हुआ थे जल्दी से खा लो आशा है और भरोसा है विश्वास है जे आदिवासी जेटा जाई है एटा बेकार में नहीं जाए आज हमने के आंदोलन के खातिर में एक नंबर में आदिवासी के नाम तक क्लास 9 और 10 के सब्जेक्ट में आदिवासी के हमने ढुकाई मानी जे खुद जाए रहा और चैप्टर में आदिवासी का चैप्टर अलग ओकर लगे जोरदार ताली मारा आशा छात्र संगठन कर लगे आज आशा छात्र संगठन आंदोलन कर कौन वो आदिवासी का चैप्टर के ढुकाई पाएगी नहीं आगे का रहे जना चार जनगोष्ठी कुनबा से थको हमार को लगा नहीं ब्याह ना पाओ थकी थको किंतु वी आर द आदिवासी आरजीआई तो हमार नाम আছে রেকর্ড আছে 8 সিডিলত উড়িয়া ভাষা সাঁওতাল ভাষা আইতেও রেকগনাইজ এগুলা বস্তু কত গেলতি দিয়া হয় শিকার নাই सेकेंड हमारा अचीवमेंट होला जे आदिवासी मान के नाम का जे इतना दिन नहीं जानत रहे जे आदिवासी नाम तक के रिकॉग्नाइज पाही आज आशा के आंदोलन के खातिर से आज आदिवासी के नाम पाही ओका लगने जोरदार बनेला ताली साथ ही साथ रेजन होरो कर बाइक रैली साइकिल रैली कर खातिर में बागान में हाजिरा बड़ा लाख ना होले आगे कितना रहे ओनली 94 रुपीस एखन कितना होला 250 टका होए सेकर लगिन आशा कर लीडर मान अरे रेजन होरो के लगने जोरदार ताली तो बनेला बागान का हाजिरा पाइले 3 नंबर में आज आशा कर आंदोलन कर खातिर में हम निकर हेमंत विश्व शर्मा मरमे से हो गरमे से हो जैसे हो 3टा जेनरेशन ना लगे बुइल है आदिवासी के कागज पत्र ओकर लगे भी एक ताली मारबो जे तो आशा कर आंदोलन कर खातिर मिटा हो एखन लास्ट हमर बाकी है आदिवासी के एसटी और आदिवासी के ऑटोनोमस काउंसिल लागिनो ना और एक डॉक्यूमेंटेशन हमें ऑलरेडी शुरू कर दी एखन सिर्फ निखिल टू नाइक लगे प्यारे भाई बहन पॉलिटिकली फाइट करबो तबे होले बाध्य कर देबी कोनो पॉलिटिकल पार्टी जे हमने के भाल नहीं पाए आज जे बोला था इन्ने भाई सिर्फ यूज करा था हमने के इस्तेमाल करा था क्यों भाल नहीं पाए आज जदि एसटी देबे होले नहीं मजबूरी में देबाय भाल पाई को नहीं देबाय उपाय ना पाए है देबाय तो होले का करे लगी मन के घेचा में चिपक लगी ना घेचा में चिपक लगी मन के बाध्य करे लगी पॉलिटिकली ताबे के लिए इस्तीफा होई नहीं होले अरे 100 बछार जितना आंदोलन करा जितना बिरसा मुंडा दिवस माना जितना करम पारा कोनो काम नहीं दी सेलाई ठीक जगह में हम के फाइट करे लगी एटा प्लान पुलिस चलाते सेलाई मैं बेसी नहीं बोलबो ई पावर ई फंडामेंटल राइट आरी पद्धति के चलो मिलजुल कर हम लागू करबो जरूर भगवान बिरसा मुंडा हमके आशीर्वाद देवा बिरसा मुंडा आज हमके दिखे और जरूर एसटी पाबो एटा भरोसा आसरा है जेटा कि आज जॉब सब बाटे से बेलेग स्टेट से आदिवासी के असम के आदिवासी के एसटी देख लगे बिल्कुल बोले के सब कुछ शुरू कई है ओका लगिन भी एक जोरदार तालियां बनेला प्यारे भाई बहन मन हताश नहीं होगा हिया कर एक बीता माटी भी नहीं छोड़बा।